अस्सलाम वालेकुम दोस्तों अॼु तव्हांखे ॿुधाईंदासीं संगीत जे जेके बादशाह फ़नकार जेको आहे ऐं सिंधी मौसीक़ी जो जेको माना शहनशाह फ़नकार जेको पूरी दुनिया में हिकिड़ो मशहूरु आहे। दोस्तों अॼु असां जेका ॻाल्हि करे रहिया आहियूं उहा आहे शमन अली मीराली जे बारे में। शमन अली मीराली जेको आहे पूरी दुनिया में मशहूरु आहे ऐं सिंधी कल्चर खे मुतारिफ़ करे रहियो आहे ऐं सिंधी राग के मुतारिफ़ करे रहियो आहे ऐं सिंधी कलाम ॻाए थो। माण्हू झूमनि था, नौजवान टही जेका आहे उनखे तमामु घणो शौक़ सां ऐं चाह सां मोहबत सां ॿुधे थी। दोस्तों तव्हांखे ख़बर हूंदी त शमन अली मीराली जेको शुरू में जेको ॻाइणु शुरू कयो त खड़ताल ऐं चपड़ी ते ॻाइणु शुरू कयो। भाऊ ढोलक वारा होशियारी इन्हनि दोस्तनि फरमाइशूं कयूं हिन कलाम जे लाइ। मौलाई साहब भी कचहरी में वेठो आहे, उस्ताद फिरोज गुल ओ अज सोहणो ईंदो हली। हिन कचहरी में नंढड़ो जलाल भी वेठो आहे। अली मीराली जेको उस्ताद जलाल चांडे खां मुतासिर थी करे माना खड़ताल ऐं चपड़ी ते ॻाइणु शुरू कयो ऐं ॻाईंदो रहियो, घणे वक़्त ताईं ॻाईंदो रहियो ऐं इन तर्ज़ में ॻाईंदो रहियो। छो जो बाजे वारो जेको दौर हो उस्ताद जलाल चांडे जे अचण खां पोइ जेको बाजे वारो दौर जेको उहो सिंध में तक़रीबन माना ख़तमु थी वियो। पोइ उस्ताद जलाल चांडे खे माण्हू ॿुधंदा हुआ तक़रीबन। पोइ शमन अली मीराली जेको आहे उहो पोइ उस्ताद जलाल चांडे जी शागिर्दी अख़्तियार करे ऐं खड़ताल ऐं चपड़ी खे माना वॼाइणु शुरू कयो ऐं ॻाइणु शुरू कयो। झरचंग में माना मशहूरु थी वियो ऐं दुनिया हिन खे ॿुधे पई, चाहे पई। ओ अज सोहणो ईंदो हली, सिर आशिक़ ॾींदा खिली, सिर आशिक़ ॾींदा खिली, है आशिक़ ॾींदा खिली। छा तूं ॼाणे मौला अली, अज सोहणो ईंदो हली, सिर आशिक़ ॾींदा खिली, अज सोहणो ईंदो हली, सिर आशिक़ ॾींदा खिली। ऐं इन तरह सां छो जेके बि खड़ताल ऐं चपड़ी वारा जेके बि फ़नकार जेके तयारु थिया उस्ताद जलाल चांडे खां पोइ त अवाम उन्नास माना हुनखे उस्ताद जलाल चांडे जे शागिर्द तौरु ई तसवुरु कंदी ऐं तस्लीम करे पई। ऐं ईअं शमन अली मीराली खे बि उस्ताद जलाल चांडे जी शागिर्द जीअं तस्लीम करे ऐं ॿुधे पई। पोइ शमन अली मीराली खे कैस्ट कंपनियुनि वारनि चयो त बाबा ॻाल्हि ॿुध, हाणे तूं जेको आहे माना जेको नए तर्ज़ जो म्यूज़िक गा, पॉप म्यूज़िक जेको गा ऐं डिस्को म्यूज़िक। पोइ ईअं कंदे कंदे पोइ हुन माना जेको इंडियन जेके कलाम हुआ बॉलीवुड जा जेके फिल्मनि जा कलाम हुआ पोइ हुननि जी कापी ते माना सिंधी कलाम ॻाइण शुरू कया। पोइ जेको इहो कापी जेको कलाम हुआ पोइ इहे हिते मशहूरु थी विया ऐं माण्हू इहो शौक़ सां ॿुधणु लॻिया। छो जो इंडिया जा कलाम जेके माण्हू शौक़ सां हिते ॿुधंदा हुआ। दोस्तों शमन अली मीराली के पुराणे वक़्त खां वठी जॾहिं खड़ताल ऐं चपड़ी में ॻाईंदो त खड़ताल चपड़ी वारे दौर खां वठी अॼु ताईं अवाम जेका ॿुधे पई, सिंध जी अवाम तमामु घणो ॿुधे पई। हो अते महबूब मुझो से जके सिंगारियो, हो अते महबूब मुझो से जके सिंगारियो, फुल विछायो राह में मुश्क अंबर हारियो, तो अते। ऐं शमन अली मीराली जेको आहे सिंधी कलामनि सां गॾु उर्दू बि कलाम ॻाया आहिनि, सराइकी कलाम बि ॻाया आहिनि, बलोची कलाम बि ॻाया आहिनि, बिराहवी कलाम बि ॻाया आहिनि, पोइ मारवाड़ी कलाम बि ॻाया आहिनि। माना हुन हर जेका ज़बान आहे हुनखे मुतारिफ़ कयो आहे। ऐं उस्ताद जलाल चांडे जे बारे में हुनजी जेका राय आहे उहा तमामु भली राय आहे। उस्ताद जलाल चांडे जे खे माना पंहिंजे उस्ताद तौरु माना तस्लीम करे थो ऐं वॾो रागी तस्लीम करे थो। ऐं उस्ताद जलाल चांडे जे बारे में ॿुधाए पियो त माना जेको हीअ जेको खड़ताल चपड़ी वारो जेको माना दौर ऐं खड़ताल चपड़ी खे जेको माना हिकिड़ो नओं रंग ॾिनो इहो उस्ताद जलाल चांडे ॾिनो। जलाल चांडे जे बारे में थोरो परे थी जलाल अदा असांजो
प्यारो दोस्त हुयो ऐं असांजी सिंध जो सरमायो। ऐं उस्ताद जलाल चांडे सां एतिरी मोहबत ऐं अक़ीदत करे पियो, जॾहिं उस्ताद जलाल चांडे माना हयात हो तॾहिं बि उस्ताद जलाल चांडे सां मुलाक़ातूं कंदो, महफ़िलनि में हेॾे होॾे माना मुलाक़ातूं थींदियूं उस्ताद जलाल चांडे सां। ऐं जॾहिं उस्ताद जलाल चांडे वफ़ात कई त सभ खां पहिरियों जेको आहे शमन अली मीराली उस्ताद जलाल चांडे जे माना जेको आहे जनाज़े ते पहुतो, उते तॾहिं ते पहुतो ऐं उस्ताद जलाल चांडे लाइ माना फाते ख़्वानी कई ऐं उस्ताद जलाल चांडे लाइ दुआऊं कई। जलाल हिकिड़ो अहिड़ो यकतारे चपड़ी खे रंग बख़्शियो जेको हिकु फुकराई साज़ खे एॾी शोहरत वठाइण इहे जलाल ई जी ॻाल्हि कजे थी। त माना एतिरो अज़ीम इंसान जेको आहे शमन अली मीराली ऐं उस्ताद जलाल चांडे जे बारे में तमामु घणो माना तमामु सुठी माना सोच रखे पियो ऐं उस्ताद जलाल चांडे लाइ वरी जन्नत जूं दुआऊं बि कयूं त उस्ताद जलाल चांडे खे अल्लाह पाक बख़्श करे ऐं जन्नत में जाइ ॾे। ॻाल्हि कजे थी सो असांजो सिंधी फनकार हुयो हुनखे अलाह साईं जन्नत नसीब करे। ऐं जलाल जे अचानक मौत ॿुधी मूंखे तमामु वॾो सदमो थियो। जीअं मां ख़बर ॿुधमि मां उतां शिकारपुर खां अलाह साईं मूंखे नसीब न फरमायो, हुनजो मोह मां न ॾिसी सघियुमि, मूंखे ॾाढो वरी बि मां उते आयुमि ऐं मां इहो ई चवंदुसि त मुंहिंजा मौला जलाल खे जन्नत नसीब कजाए अलाह साईं। उस्ताद जलाल चांडे जा तारीफ़ माना हर शागिर्दनि कई ऐं अॼु जेके सिंध में रागी ॻाए रहिया आहिनि, कलाम जेके ॻाए रहिया आहिनि, उन्हनि मां तक़रीबन 80% खां मथे जेके आहिनि उहे उस्ताद जलाल चांडे खां माना कंहिं न कंहिं तरीक़े सां माना उस्ताद जलाल चांडे जी शागिर्दी में आहिनि। साज़ जे हिसाब सां, राग जे हिसाब सां, कला जे हिसाब सां माना तव्हां हुनखे जॾहिं हुनजी अंदरि गहराई में वेंदो त तव्हांखे ख़बर पवंदी त इहो उस्ताद जलाल चांडे जो ई हिकिड़ो रंग आहे जेको हिननि अपनायो आहे। शमन अली मीराली जॾहिं बॉलीवुड जे कलामनि ते माना सिंधी धुन में माना सिंधी कापी में माना ॻाइणु शुरू कयो त आवाम जेको आहे मक़बूलियत ॾिनी ऐं आवाम हुनखे तमामु घणो पसंदि कयो। ॿाहिराड़ियुनि में शहरनि में जिथे किथे माना शमन अली खे ॿुधनि पिया माण्हू ऐं अक्सर आवाम खे अॼु ताईं बि ख़बर न आहे त शमन अली शुरू में जेको आहे खड़ताल ऐं चपड़ी ते ॻाईंदो हो, या कुझु माण्हुनि खे चंद माण्हुनि खे ख़बर हूंदी त शमन अली मीराली जेको खड़ताल ऐं चपड़ी ते ॻाईंदो ऐं उस्ताद जलाल चांडे वारे साॻे रंग में ॻाईंदो हो। पोइ त अॻिते हली कैस्ट कंपनियुनि जी फरमाइश ऐं उन्हनि जे करे माना जेको हीअ जेको आहे शमन अली मीराली जेको आहे हीअ ॻाइणु शुरू कयो, माना बॉलीवुड जा माना कट ते ॻाइणु शुरू कयो, साॻियो बॉलीवुड जी माना कापी करणु शुरू कई ऐं डबिंग ते ॻाइणु शुरू कयो त उन तिर्ज़ जा उन थुल जा माना कलाम ॻाइणु शुरू कई। पोइ इहो त माना हिकिड़ो फैशन हली वियो ऐं अॼु इहो फैशन आम लॻो पियो आहे। माना तव्हांखे शमन अली मीराली बि हुन में ॻायो, पोइ मंसूर सगरानी बि हुन में ॻायो, मुमताज़ मौलाई बि ॻाए पियो, वहीद हकिड़ो माना कई सिंगर जेके आहिनि माना इहे ॻाइनि पिया। पर उस्ताद जलाल चांडे जेको पंहिंजे तिर्ज़ सां ॻाईंदो आयो अॼु बि इन्हनि सभिनी फ़नकारनि खां पहिरें नंबर ते मक़बूल आहे। अॼु बि तव्हां हिन जो मुक़ाबले में ॾिसंदो त उस्ताद जलाल चांडे जेको आहे इन्हनि रागिनि खां तमामु मथे आहे, माना उस्ताद जी हैसियत सां आहे, सिंध जे बबर शेर फ़नकार जी हैसियत सां। दोस्तों मां सम्झां थो हीअ वीडियो तव्हांखे तमामु घणो पसंदि आयो हूंदो। जे पसंदि आयो हुजे त असांजे वीडियो खे लाइक कयो, कमेंट कयो ऐं दोस्तनि खे शेयर कयो। अल्लाह हाफ़िज़ दोस्तों।